सरना प्रार्थना सभा गही सदस्य हिको, अदिगही स्वागत नना मला ताकि आस गही स्वागत रई, बहुत बहुत धन्यवाद। और अक्कुन नम्है मझी नू तेज नारायण उराँवसिन, श्री माया उराँव गुमटी टोलन ती आस मला तो दरा स्वागत ननोस आस गही। तेज नारायण उराँव, बहुत बहुत धन्यवाद। और अक्कु आगे नम्है सुंदरलाल उराँव जो दमकन ती रअदस, आस मंजूरन मला तो दरा आस गही स्वागत ननो। राजा, राजा, राजा। और अक्कु आगे विक्रम उराँव सिंगिया चौक ती नम्है बुधवा उराँवसिन मला तो दरा स्वागत ननो। और आगे रअदस डोमन उराँव जो का जलमरई से आस नम्है पूनम बहिनन मला तो दरा स्वागत ननो। बहुत बहुत धन्यवाद। हरिलाल उराँव आस नम्है सिकंदर भाईसिन अत्तोस दरा आस गही स्वागत ननो। बहुत बहुत धन्यवाद। तो खड़ा हो जाए। खड़ा हो जाए। अक्कुन नम्है चितरंजन दादासिन मला तो दरा स्वागत नंजस। और नम्है मझी नू जे बाजा खरकुर रअनर भाई अरिन हूँ नम्है इस्ता अतिथिर स्वागत ननोर और मला ताकि। वो कहाँ है? बैठा हुआ था। रमेश उराँव, टीचर है। रमेश उराँव टीचर। आस स्टेज नू चइल बरोस, आस गही स्वागत रई। तो अक्कुन नम्है मझी नू राँची ती बरचका तमाम कलाकार भाई बहिनरिन और अतिथिरिन स्वागत नंजत। पूर्णिया जिलन ता धर्म अगुवा भाई बहिनरिन होरमारिन बहुत बहुत धन्यवाद चिअदम। सबसे जिया जुन्ती दव बाखदम कि हुरमी काम नू दव लेखा परदा नका और धर्म डहरेन दव लेखा अख़ा नका। सरयू उराँव। तो इन्ना ई पूर्णिया बिहार नू पहली बार जो ई सरना समिति की जो प्रोग्राम आयोजन मंजा, तो इया नू नमा गे स्थापित ले होचकत नमा सरना समाज ती जुड़रकत केरकत। दूसरा समाज की इज्जत ननोत और सरना समाज की पालन ननोत। इन्ना नेखा भी बुराई नन्ना मल्ला ई समाज नू। तो इता इदम बात बोल। और ई ख़द्द ख़र्रा की पढ़ाई लिखाई के लेकर के एन भी तो कुछ शिक्षित मंजकन के एन समाजन एकजुट नंजकन और आगे चल करके कुछ भी मनो होले आगे भी सोचता रहो। इदम बोले, बहुत बहुत धन्यवाद। तो अक्कु नम्है मझी नू नम्है पुरखर गही कमचका चुमचका इकरस बिल्लिन अबिना दगोत और नम्है समाजन बिल्ली गही डहरे नू होत और अदी ख़ोख़ा बिल्ली गही डहरे नू काना रई। तो अक्कुन नम्है राँची ती बरचका चितरंजन ददस और रायमुनी दई और नम्है ई पूर्णिया जिलन ता तमाम अगुवा गर भाई बहिन गर गुर और इकरस गही इकरस बिल्लिन दगना गही चिहुट ननो। तो इकरसन दगो। भैया, मोमबत्ती है, मोमबत्ती, मोमबत्ती। बहुत सुंदर। तुरा नू सरना झंडा गड़चकत, अन्नेम नाम बरना गुना नू हर साल स्थापित नना और हँसी खुशी से नम्है धर्म कर्मन, दिल्ली रीति रिवाजन, उर्मिन स्थापना की चिहुट नन्ना रई, जब तक ई धरती नू रओ, ई सरना समाजन आगे बढ़ताना रई। एकजुट से जुटरा के चलना रई। कभी मा अम्बोत सरना समाजन और एकजुट मना के नाम एक लेखा, पोक लेखा एक आदमी काम ननोत एकसानुम तो ई समाज नू कभी भी घटना मनो, असन नाम जुटआ गे, अपन जान चिआ गे, लड़ाई झगड़ा नना गे, तलवार लेते, डंडा लेते नाम खड़ा मनो कालोत, समाजन नाम इन्ना कभी मा झुके अचोत। अन्ने लेखा ई बिल्ली दगा के नमा गे संकल्प होना रई और नम्है बिल्ली इन्ना, धर्म बिल्ली इन्ना, कभी मा नते का देना। हेलो। और चाला आयो गही भजन नन्ता गे इन्ना, एका तौले इन्ना मंच सजवाकर, इन्ना बिनती नन्दन चाला आयो तुरु, धर्मे बेला तुरु इन्ना बिनती नन्दन। जे बग्गे चौखर, जे बग्गे पेल्लर, जे बग्गे आयो बाबा, सगर इन्ना मंच सजवाकर, चाला आयो तुरु इन्ना बिनती नना गे, आर के लिए धर्मे, चाला आयो, बरकत चिआ नेका, बेस कोना, धन दौलत चिआ नेका।